भाई हमार जौन रिश्ता में स्वार्थ छुपल होला वो रिश्ता में कभी नोक झोंक ना होला, और जौन रिश्ता निस्वार्थ भाव के होला वहाँ थोड़ा बहुत नोक झोंक चलत रहेला। जौन हमारे पवन भैया में थोड़ा बहुत नोक झोंक भइल ह, काहे कि रिश्ता में कभी स्वार्थ ना रहल। हम पवन भैया के पहले भी गुरु मानत रहनी, अब भी मानत नहीं, आजीवन मानम। और पवन भैया भी हमके छोट भाई मानेलन। ठीक बा, बड़ भाई के फर्ज बा छोट भाई के डांट देलन। रात गईल बात गईल। जब से हम भोजपुरी ज्वाइन कैनी, रील बनावे शुरू कैनी, तब से हम पवने भैया के गाना पे रील बनैनी। अगर केहू के जरा भी शक संदेह हुई, हमारा आईडी ओपन करके चेक कर ली। अगर 1600 रील बनैले हो कम तो हमें 1500 पवने भैया के गाना पे उनकर आवाज पे बा। तो कहीं से भैया ही मत सोचिए जाके हम पवन भैया के साथ छोड़ दिलानी। पवन भैया के साथ हम पहले रहनी, अब भी बानी, आजीवन रहम। ठीक बा, काहे कि हम सोशल मीडिया ज्वाइने कैले रहनी पवन भैया खातिर। तो लोग एगो बात बता दी कि कुछ दिन से हम आइल गइल का कम कर देनी है पवन भैया के पास। हई देखो तो नहीं हम कहाँ से कुकुर सियार लगन सो भोके। अरे पगला तो नहीं कहीं गलत फहमी मत रही सो। अभी है दीपक फौजी जिंदा बा। ठीक बा, पवन भैया खातिर आधी रात में कभी भी कहीं भी, मुंबई तो तू छोड़ दे, पवन भैया खातिर पूरा भारत में कहीं भी हम चले खातिर तैयार बानी। उनका संगे कंधा से कंधा मिला के सबसे पहले। ठीक बा, हम कथनी पे विश्वास ना करीला, करनी पे करीला। तो ये बात तो लोग के हमेशा दिमाग में रहे के चाहिए कि पवन भैया के कट्टर फैन दीपक राजपूत अभी जिंदा बा, और पवन भैया के साथ हर जगह चले खातिर तैयार बा, लड़े खातिर तैयार बा, हर केहू से सामना करे खातिर तैयार बा। ठीक बा, तो पवन भैया हम तोहरा साथ बानी, हमेशा रहम। लव यू। जय हो भोजपुरिया समाज, जय हो पवन भैया, जय हिंद, जय भारत।